मुझे प्यार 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 चलाओ जे कानून में औरत है तकने दो खामोश वो समझो है धाड़ियल लुटण ऐं भरण वारनि जो नालो आहे। तो मुझी दोस्ती जो नाजायज फायदो वठी दूरी के पंचो बनाई दे ए तुझो हो ख्वाब है जिंची का ताबीर ना है अज सजण माई द कई जने प्यार जा दीदार थिया। अज सजण माई द कई जने प्यार जा दीदार थिया। यार जा दीदार थिया यार जा दीदार थिया सुने यार जा दीदार थिया। तोखे खबर आहे त मां हिन दुनिया में अकेलो आहियां। जेकॾहिं तूं जो सहारो न मिले मां त मरी वञा। साईं ज़मानो ॾाढो ख़राब थी वियो आहे। पंहिंजे गुनाहनि जो अंजाम ॾिसण में बची रसे दिलि सां भाण मञियो आहे। अरे जादू सरे घड़ी यतीम कई निभाया मुझे पी मां जेरा देना। सरदार हुकुम थे शहबाज खान के हमेशा जे लाइ ख़त्म करे छॾियूं। ॿुधो जेको शहबाज खान जे गुदामनि मां माल लुटी आया आहियो इहो कोठ जे ग़रीबनि में विराए छॾियो। जेको हुकुम सरदार असीं तुंहिंजे हुकुम जा गुलाम आहियूं। ओ मौला हेड़ो सुनो मौला ठाहियो अथई मुझे ला ओ लेला तोखे मुझे मौला आहे ठाहियो मुझे ला। जी बाबा साईं यो पक्की किथे जो बाबा साईं यो पक्की तरह जो आहे और जेको हुकुम बाबा साईं। समझिए ना समझिए बाबा साईं समझिए सर।
उहे तो तू मल्हार जे बारे में सोची पई। ये ना है। हिक चोरी ऐं ॿियो सीना ज़ोरी। केड़ी चोरी? गाल लिकण वारी चोरी। ॿियो कहिड़ी चोरी? वो कीअं? उमल तू फिकर न कर, तुंहिंजी किस्मत जो फैसलो थियण वारो आहे। अदा मल्हार तुंहिंजे रिश्ते जी ॻाल्हि करण लाइ तुंहिंजे बाबा वटि पंहिंजे दोस्त खे मोकिलियो आहे। जे बाबा इनकार कयो त? खुदा कंदो त ईअं न थींदो उमल। हिकिड़ी तूं ई त ये दूरी जैसा मां दिल जा हाल ओरे सघंदी। उमल मां भी हिकु औरत आहियां। औरत जे जज़्बात खे हिकु औरत ही समझी सघे थी। ठीकु आहे उमल, मां हाणे हलां थी। तूं बि वञ घर। वधीक कचहरी तुंहिंजे घर ईंदसि त पोइ कंदासीं। तू हाणे नंढड़ी नाही, माशाल्लाह जवान आई। बाबा मुंहिंजी सहेली आहे न मुंबल, उन ॾे वेंदी आहियां। तुंहिंजो घर खां ॿाहिरि निकिरण हाणे सही न आहे धीअ। बाबा तव्हां इहो छा पिया चओ? अॻे त कॾहिं मुंबल सां मिलण लाइ तव्हां कोन रोकियो। पुट जेकॾहिं अॻु न चयो हुम त हाणे मां चवां थो। बाबा तव्हां परेशान न थियो। नूरी तव्हांजी गैरत आहे ऐं नूरी इहो समझे थी। अॻु मूं इहो सोचियो पुट त मुंहिंजी धीअ ॿाहिरि आहे, पर हाणे मूंखे ख़बर पई आहे त मुंहिंजी धीअ जवान थी चुकी आहे। ऐं बाबा तव्हांजी गैरत खे केर बि कुझु नथो करे सघे। तूं सची थी चईं धीअ, हाणे मूंखे केर बि कुझु नथो करे सघे। कर खबर तू पोतो केडी मलाई? आऊं तो यार हींअर ही बियो अचां। कमाल आ यार साजन, जो तू हींअर पोतो ही अञा पंहिंजे यार जानू सां नथो मिली। किथे दिल त न खणी हुई यार? यार जानू कहिड़ियूं ॻाल्हियूं थो करे? आऊं तोखां दिलि खणंदुसि, तोखां दिलि खणंदुसि त पोइ हिन ॻोठ में जीअंदुसि कीअं? साजन साजन तू कहिड़ियूं ॻाल्हियूं पियो करी? यार मूं त तोसां मिड़े मज़ाक पई कई। हिकु ॻाल्हि यादि रख, तू जानू जो यार ही यार। साजन अगर तोड़ा केर बि मेरी अख खणी ॾिसे न त मूंखे कसम आहे पैदा करण वारे ख़ल्क़ी अकबर जो त जानू न हराम सदे जूं अखियूं कढी छॾींदो। अरे यार जानू कंहिंजी अखियूं कढण जी ज़रूरत का बि कान्हे का। जेसि ताईं पंहिंजी दोस्ती सलामत आहे तेसि ताईं केरु कुझु नथो करे सघे। जानू ॿुधा मोड़ करे थो ॿुधी। मोड़ बि ॿधबा, हथनि ते मेंदियूं बि लाइ पियूं, पर यार साजन जे छोकिरीअ सां जानूअ खे लाऊं लहणियूं आहिनि वरी उनखे त राज़ी करे वठां। ख़ैर छॾ तूं न ॻाल्हियुनि खे। हाणे तूं मूंखे इहो ॿुधा त तो पंहिंजे ज़िंदगी जो हम सफ़र साथी तलाश कयो आहे या तूं पंहिंजा मूं वांगुरु ख्वाबनि जे दुनिया में पियो घुमी? न यार जानू, तुंहिंजो यार ख्वाबनि जी दुनिया में न हक़ीक़त जी दुनिया में थो रहे। जानू मूं पंहिंजी ज़िंदगीअ जो हम सफ़र साथी तलाश करे छॾियो आहे। अच्छा तो पोइ साजन मूंखे बि ख़बर पए त उहा कहिड़ी भाग भरी छोकिरी आहे जंहिंजो नालो मुंहिंजे यार जे हथनि जे लकीरनि ते लिखियलु आहे। छा नालो आहे हुनजो साजन? न यार जानू नाले खे छॾ,
वक्त आयो तो रूबर मुलाकात कराई दो सही चंगो हाणे अरे पाया तू केड़ो खुश नसीब ही साजन जो तोखे तुंजो प्यार मिली वियो आहे एक मां बदनसीब आहियां जो नूरी जे वेझो हूंदे नूरी खां तमाम परे आहियां पर ख़ैर हिकु न हिकु ॾींहुं नूरी मुझे सेज जी ज़ीनत बणबी जरूर बणबी मुमल तोखे ख़बर ना है तो आऊं तुझी याद के सालन खां दिल में सलाड़ियो वेठोस न मूंखे ख़बर ना है ॾिस मुमल अड़जान न थी शायद तोखे इहा ख़बर ना है त आऊं उन ॾींहं खां वठी तोखे पंहिंजो बनाइण जो फ़ैसिलो करे वेठोस जंहिं ॾींहुं मूं तोखे पहिरियों भेरो ॾिठो ऐं उन ॾींहुं मूं इहो फ़ैसिलो करे छॾियो हो त आऊं तोखां सवा ज़िंदगी जो साथी कंहिंखे न बणाईंदुसि मां तोखां सवा जीअण जो नथी सोचे सघां मल्हार ऐं अॼु पोइ तूं हिमत करे चाची अहमद सां ॻाल्हि करे ॾिस न हे चाचो हा करे न त आऊं पोइ बाबा ऐं अम्मा खे मोकिलींदुसि इहो कमु त तोखे अॻु करणु खपे हा पर हा हा मुमल चओ तूं वाइदो कर त मूंखे कॾहिं छॾे न वेंदे अरे चरी तोखे त आऊं छॾण जो सोचे नथो सघां ऐं तोखे कॾहिं बि ख़ुशी ऐं मोहबत जी कमी महसूसु थियणु न ॾींदुसि मां कोशिशि कंदसि त ॿिए खे राज़ी करे वठां चङो मां हलां थी मन में मोहब्बत जो मच भरिंदो हुजे उन मच जी लाट में दिलबर बीठो हुजे ऐं उन खे मां न सुञाणा त पोइ हैफ़ आहे नूरी जी मोहब्बत ते नूरी तुझी साजन सां एडी मोहब्बत आ छो तोखे मुंहिंजी मोहब्बत ते यकीन न आहे छा नूरी मुझे चवण जो हरगिज़ इहो मक़सदु न आहे पर तूं बि एतिरो मूंसां प्यार न कर जो मां तुंहिंजी जुदाई बर्दाश्त न करे सघां साजन तूं इहे छो थो चईं पाण जीअंदासीं बि गॾु ऐं मरंदासीं बि गॾु शायद मोहब्बत जे मोजरे में इहो तूं विसारे वेठी त ही दुनिया वारा बिन प्यार करण वारनि जा वेरी आहे साजन पाण ॿिन्ही जी अगरि मोहब्बत सची आहे दुनिया वारा पंहिंजो कुझु बिगाड़े नथा सघनि त पोइ अच घरजी त पंहिंजी मोहब्बत जी वाखाण कयूं पंहिंजी उल्फत जा गीत जा प्रेम खे अहिड़े रंग में रचायूं जो ससी पुनू मूमल राणो हीर रांझे ऐं सुहिणी मेहार वांगुरु पंहिंजी मोहब्बत खे हमेशह लाइ अमर करे अखिन जूं असांखे ओलारूं थियूं मारियूं अखिन जूं असांखे ओलारूं थियूं मारियूं छा पियो ॾिसी पंहिंजे पाण खे ॾिठो अथई छा थियो मूंखे चङी भली त आहियां मुंहिंजी दिलि खां कॾहिं पुछियो अथई आऊं तोखे अञा ताईं को सुख न ॾेई सघियो आहियां ईअं न चओ मल्हार मूंखे तो वटां को बि ॾुख न आहे मिलियो मूंखे तो ते नाज़ आहे फ़ख़्रु आहे तो ते कहिड़ी ॻाल्हि जो मान अथई छाजो फ़ख़्रु अथई मूं ते लाइ कहिड़ा महल ॾाया कहिड़ियूं माड़ियूं ठारायूं अथमि मूंखे ऐशे आराम जी ज़िंदगी न घुरिजे मूंखे रुॻो तूं घुरिजे मूंखे तूं घुरिजी मुमल छो त तूं मुंहिंजी मोहबत आहीं मूंखे ख़ुशी आहे जे तुंहिंजी मूंसां सची मोहबत आहे इन मोहबत मुमल मूंखे मजबूर कयो आहे जो आउं तुंहिंजे लाइ ॾुखे में ॾुखियो फ़ैसिलो बि करण लाइ तयारु आहियां
तू प्यार जी दुनिया में जेको बि कदम खणंदे मां तोसां गॾु हूंदसि। हाणे देरि न कर मल्हार, ही ज़ालिम दुनिया वारा पाण खे जुदा न करे छॾनि। ऐं तमामु जल्द तोखे ॻाढ़ो जोड़ो पाराए ऐं पंहिंजी कुंवार बणाए पंहिंजे घर वठी वेंदुमि। छोरा इहो कहिड़ो रिंग था तो थई ये रोई पियो कॾहिं ॻाई पियो आए जायो बस बोतार ॻाल्हि अहिड़ी आहे खिलण बचे थो ऐं रोअण बचे थो ॻाइण इन लाइ थो सिखां त तव्हांजे जनाज़े में पार कढणा पवंदा। हाणे मुंहिंजा बोतार ॾाढो भलो है मूंखे अकेलो करे छॾे वे। हाणे नूरी कंहिंजे ज़ार अची वेंदी, नूरी खे हासिल कर लॻा अॻ में राह रबानो थी वेंदे त रे बकवास बंद कर। नूरी के हासिल करने का सवाल केॾां कोन ईंदो अथऊं। न साईं न, नूरी तुंहिंजी न, नूरी के ॿिए जी आहे। अरे इहो कहिड़ा बदनसीब जंहिं शहबाज खान जी पसंदि मथे ध्यानु रे सब ॿुधंदो त अंदरि सड़ी कोयला थी वेंदा। ए भौंक बंद कर, ॿुधा तूं कहिड़ा आहे। रे साईं इहो साजन नूरी ऐं साजन जीअण मरण जा वाइदा कयो वेठा अथई। सरकार गाना बि ॻाइनि ऐं मौजूं बि कनि मौजूं। अरे नी छोरे जी मजाल जो मुंहिंजी पसंदि रखी हुजे। न रे सन धकड़ न कर, धकड़ कम शैतान जो अथव। अरे कम अहिड़ो कयो जो नाग बि मरे ऐं लठ बि बचे। साजन ऐं जानू जी यारी जी ॻंढ छोड़े छॾियो। हो कीअं? असांखे ॾिसी हिन ख़ूबसूरत चोॾींहं जे चंड खे किरण छो लॻी आहे नूरी? जानू तोखे केतिरो दफ़ा चयो अथमि मुंहिंजे रस्ते जी रुकावट न बणिजंदो कर। तूं केतिरो बि रोक नूरी, पर पोइ बि ही जानू तुंहिंजे राह जी रुकावट बणिबो ऐं ओस ताईं मां तुंहिंजी राह जी रुकावट बणिबुसि जेसि ताईं तूं जानूअ सां प्यार नथी करीं। प्यार बाज़ार में कंहिं दुकान ते रखियल वखर कोन्हे जो तूं उन्हे मां जेका शइ चाहीं ख़रीद करे वठी। प्यार ज़बरदस्ती ख़रीद नाहे थींदो, प्यार त बसि थी वेंदो आहे। त पोइ तुंहिंजो प्यार जानू सां छो नथो थिए? इन लाइ छो जो नूरी जे दिल में के ॿिए जी मोहब्बत जी जोत जली रही आहे ऐं जंहिंसां नूरी जो प्यार आहे। नूरी जेकॾहिं तुंहिंजो प्यार के ॿिए सां थी चुको आहे त हिन जानूअ जो प्यार तोसां थी चुको आहे। नूरी हिकु ॻाल्हि यादि रख नूरी, तूं जानूअ जी आहीं ऐं जानूअ जी रहंदीअ। ज़ोर जी मेहंदी नाहे लॻंदी जानू। छो जो ज़बरदस्ती हथनि ते लॻल मेहंदीअ जो रंग ॻाढ़ो नाहे हूंदो।
उहा कंहिंजे अरमाननि जो रत हूंदो आहे। इहो गाढ़ो रत जानो जे जिगर के चीरे बाहर निकतो तो इहो रत जहर भरजी तुझे ने खुशी लिखे मौत जी सेज में बदले चली दो नूरी मौत जी सेज में छो तू सिर्फ वही सिर्फ जानू जी सेज ते सजे दे नूरी जानू जी सेज ते जानू जी सेज ते जानू जी सेज ते ये मुंची खेता है तकड़ो तकड़ो के रहा वनी। अरे जुमा वन्या पे रेस जे कम सा ओरो तकड़ो खेता है। अरे जुमा रेस के पेट में सूर पिया वन्या पे रेस जी दवा वठण किथे ने भागो मरी न पे खुरनी पोने मुंची पेटे सूरी दवा हेडा केडा मिलंदी ही रस्तो त बख्शल जे घर तो वने रेस जे पेटे सूरी दवा चाचे बख्शल घरा इनी बख्शल वरी हिकमत जो कम कढा शुरू कया। अरे तू के खबर ना है त चाचे बख्शल हिकमत जो कम शुरू कयो दे जुमा तू इते ही भी जा मारे सही दवा वडी इजो दो मोटा किथे रे से मरी न पे खुरनी पोने सफा आदमी को चक्कर आए बख्शल वरी रे सके पेट में सूर मुंची दवा पे उठण चाचा बचकल ओ चाचा बचकल ओ मुंशी यही जा हाओ हलियो रेसे जरूरी ना पो हलियो बाबा हलियो मुंशी हलियो यो कुत्तो तो बधे वो बधाला पांचो घर ते हलियो मुंशी ना फिरे पियो हलियो सलाम अलैकुम बिस्मिल्लाह कुछ चा तैयार तबीयत सही है मुंशी दे खबर है किए पंध कयो थई डिस चाचा बचकल खाई बोतार जो ऐ सदाई वरी ई तू छा पियो चई सच तो चवई ई छा तो चई सच तो चवा चाचा जगन यकीन न थई त पंहिंजी धीअ नूरीअ खां पुछी वठ समझाए जडी से इने बात गाड़े साजन दा न घुमे न त गाल गरी थींदई गोठ में ओए आई दे धीअ लाडली इन खां पुछी वठ नूरी मुंशी जेका गाल कया या सचिया तू साजन सा मिलण वेंदी आ मां हलई तो चाचा बाबा यो सच आहे मां साजन सां मिलण वेंदी आहियां छो जो मां साजन सां प्यार थी कयां। सुनूरी तू मुझी इज्जत के गैरत के खिरात समझी ऐं अड़े कंगले जी झोली में विझी तव्हां जी नज़र में साजन गरीब जरूर आहे पर हो गैरतमंद भी आहे बाबा मूं उनखे पंहिंजी दिल ॾियण जो फ़ैसिलो करे छॾियो आहे। तोखे पंहिंजे पीउ जे साम्हूं अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदे शर्म नथो अचे इन में शर्म जी कहिड़ी ॻाल्हि आहे बाबा न त मूं पंहिंजी इज़त जो सौदो कयो आहे न त तव्हां जी गैरत खे लॼायो आहे। शादी त हर औरत जो हक़ हूंदो आहे बाबा ऐं मूं पंहिंजो हक़ घुरियो आहे। शादी हर औरत जो हक़ आहे पर इन जो इहो मक़सदु न आहे त तूं पंहिंजी ख़ुदि मुख़्तियारी करी ऐं पंहिंजे माउ पीउ जो अदब तूं विसारे छॾी।
मूमल हे ॾिस हेॾे महांगाईअ दौर में मूं तुंहिंजे लाइ केलो आंदो वठ भला चरी खा ॾिस केॾो मिठो आहे ही तुंहिंजे बदन ते पुराणा कपिड़ा ॾिसी ख़ुदा जो कसम मुंहिंजो हां थो फाटे दिलि थी चवे तुंहिंजी दिलि छा थी चवे मुंहिंजी दिलि थी चवे तव्हां थो नवां कपिड़ा वठी तो वठी ॾियनि न भागा नूर भटारियो कसम मुंहिंजे कम ते गाॾी निकिरे न त हैदराबाद में लुंडा बाज़ार आहे न उते आउं तोखे सफ़ा नओं वॻो वठी नओं वॻो लुंडा मां तो बि इश्क कयो अड़े चरी ॻाल्हि खे सम्झ अंग्रेज़नि जूं वॾियूं वॾियूं अंग्रेज़नि जूं मायूं हूंदियूं न उहे नवां कपिड़ा हिकिड़ो जेको पाए फिटी कंदियूं आहिनि उहा लुंडा बाज़ार में ईंदा आहिनि तूं सफ़ा मुंहुं मल लॻंदी आहे अलाह जो कसम तो बि इश्क कयो हल मां तोसां नथी ॻाल्हायां ई न करे ॾाही कोन्हे कसंदी पई नानी मरियात जो उन भाॻियो भला केलो त मूंखे ॾेई वञ वरी रस्तो रोकियो आहे जानू जिते शमा भरे उते परवानो न अची सड़े जंहिं रस्ते तां नूरी लंघे उन रस्ते ते जानू न अचे त पोइ हेफ़ा जानू जे इश्क ते तू परवानो बंची जे शमा खे ॻोल्ही रहियो आहीं न उहा शमा मां न आहियां केर तो चए त तू मुंहिंजी उहा शमा नाही मां थी चवां कोर थी ॻाल्हाई अचायो पंहिंजी ज़िंदगी बर्बाद न कर हर दफ़े तू जानू जे दिल ते हिकु नई ज़ख़्म जो दाग ॾेई वेंदी आहीं पोइ बि मजबूर है बेवस दिल तुझे लाइ हर वक्त तड़पंदी रहे थी नूरी मां तोखे चई थक थी पियो तू भी पंहिंजी ज़बान सां सिर्फ हिकु दफ़ो चओ जानू मां तोसां प्यार थी कया जेकर इहे नथी चई सघी त तूं हीअं बि चओ त जानू तू मुंहिंजे ज़िंदगी मां निकिरी वञ मूंखे कसम आहे तुंहिंजी पाक मोहब्बत जो नूरी त जानू ही जान छॾे बरपट ऐं बयाबान जा रस्ता अख़्तियार कंदो ऐं इहो ई सोचींदुसि त नूरी मूंसां मुंहिंजे प्यार जो इक़रार कयो आहे चओ नूरी चओ तूं ख़ामोश छो आहे नूरी छो आहे ॾिस जानू तू मूंखे तंग न कर ना ई त मां तोखे कुझु चई सघां थी ना ई मां तोसां प्यार करे सघां थी त पोइ जानू तुंहिंजो पीछो कबर जे कंधी ताईं न छॾींदो नूरी न छॾींदो तू न मुड़ंदे त पोइ बीठो हुजे खुदा तोखे खुश रखे वॾेरे जेको मुंशी आहे न इहो हवाली ॾेई ईमानदारी हारनि जा पैसा खाए वञे ऐं वॾेरे खे ब्लैकमेल थो करे इहो तोखे छा ॾींदो मूंखे ॾिस न अलाह से मूं केतिरो सोनो ठाहियो आहे कबाड़ वारे खे ॾिनसि त ॿ प्याला कोन ॾींदो इंसानिया शादी करियां मोए सां अरे निभागा मुड़ी कूदो हां मुंह जो का फिट लगवा वत्ती दो सा नगर में थे जदो अरे ता जान लग के ताया एक छोकरी आ सब जायज नथी तू छा जलायो सांडे बूटा मोए किन्ना वनी वडेरन जी चिमचागिरी कर मुसा शादी कर दो
छेड़े मुआ जान चल जानू तू हिते छो चाचा जानू हिते नथो अची सघे? न जानू मुंहिंजो मतिलबु एॾो न आहे पर तूं इलाही ॾींहंनि खां पोइ आयो आहीं तॾहिं तो पुछे जानू। हा चाचा बख्शल जानू वाकई काफ़ी ॾींहंनि खां पोइ आयो आहे पर तूं जानूअ खां इहो त पुछ चाचा त जानू हिते छो ऐं छा लाइ आयो आहे? हा जानू चओ छो आयो आहीं? चाचा बख्शल जॾहिं पाणी सिर खां मथे चढ़े तॾहिं उॾण जो ख़तरो हूंदो आहे न चाचा। मक़सद साफ़ ज़ाहिर आहे चाचा। जानूअ खे नूरीअ जो संग खपे। जानू इहो तूं छा पियो चईं? जानू इनकार ॿुधण जो आदी नाहे। यादि रख बख्शल नूरी सिर्फ़ जानू जी आहे, जानू जी रहंदी। हिकु ॻाल्हि यादि रख चाचा, जानूअ खे नूरीअ जो संग खपे बस। समझी वञ किसे खे चाचा, समझी वञ किसे खे। छो चाचा बख्शल छो तू चुप थी वियो आहीं? चाचा बख्शल मूंखे तुंहिंजे ज़बान मां जवाब खपे, हा या न। न त तूं जानूअ खे चङी तरह सुञाणी थो चाचा। जानू पुट आऊं तो हींअर जवाब कीअं ॾियां? त पोइ ठीकु आहे चाचा बख्शल, जेकर तूं हींअर मूंखे जवाब नथो ॾेई सघीं त ख़ैर आहे। तूं हिकु या ॿ ॾींहं सोच, जानू ॿिनि ॾींहंनि खां पोइ तो वटि वापसि ईंदो ऐं पंहिंजी शादीअ जा ॾींहं तोखां वठी वेंदो। इहा ॻाल्हि एतिरो जल्द न विसारजा चाचा बख्शल। मोला कहिड़ी मुसीबत में फासी वियो आहियां। नूरीअ जो संग जानूअ खे कीअं ॾियां? पण केसी ताईं लिकी लिकी प्यार कंदासीं। हाणे देर न कर, हल त पाण वही निकाह करे वठो। चरी शादी करने का मामूली ॻाल्हि न आहे, जो यक सिंब में करे वठो। शादीअ लाइ माइटनि खां इजाज़त वठणी पवंदी। तोखे ख़बर आहे त मां हिन दुनिया में अकेलो आहियां। जेकर तुंहिंजो सहारो मूंखे हिन दुनिया में न मिले हा मां त मरी वञा हा। ईअं न चव साजन, नूरी जे हूंदे तूं पंहिंजे पाण खे अकेलो न सम्झ। मां तो सां गॾु मरण ऐं जीअण जा वाइदा कया आहिनि। सच नूरी? तुंहिंजो कसम। मुझो प्यार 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 ओ मौला हेड़ो सुनो मौला ठाहो अथई मुझे ला ओ लेला तोखे मुझे मौला आहे ठाहो
तोसां थोरी वीडियो भराया सोचा थी तुझो मां कोई लाज कराया ओरे आओ जाना तोसां थोरी वीडियो भराया ओ महजबी ओ नाज़नी कावड़ न कर खैर आहे समझा थी मां साड़ी आया कर पर ही भेजा इशारा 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 ओ मौला हेड़ो सुहिणो मौला ठाहियो अथई मुंहिंजे लाइ ओ लैला तोखे मुंहिंजे मौला आहे ठाहियो मुंहिंजे मुखे छा छेड़ी दी चक्करबाजी तुझी सब कुछ मां समझा थो दिल राज़ी तुझी मुखे छा छेड़ी दी चक्करबाजी तुझी सब कुछ मां समझा थो दिल राज़ी तुझी लुटजी वेंदुम कुसजी वेंदुम पोइ ते कॾहिं कोन थींदुम मुझे पोया घर पुराए अग में ही बैठा थे बेचारा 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 ओ मौला हेड़ो सुहिणो मौला ठाहियो अथई मुंहिंजे लाइ ओ लैला तोखे मुंहिंजे मौला आहे ठाहियो मुंहिंजे लाइ अरे जानू जरमल किथे ही बा गोले गोले मुंह तो जूतो भी बियो मटाए जरो वो जानू बुद्धि को दो जा वो जानू भा वो जानू बुद्ध ता सही उठ मजा उठियो ही जानू जर्मन मुबारक हूं तई बल्दे कमर पट दे कई छाबे पैसा भी मेरी या अरे जानू ओ जानू चल तलब जी गाल कर वडेरे जा चमचा चल कुछ सारे घड़ी तीन घड़ी नहीं भागा मुझे पी मा जेरा देना हाँ अर्जी है तेरे से शहबाज खाना तो के हवेली ते तकड़ो याद केवा मां तो कहे इतरो चलदस जेकर तू हवेली ते न वही न तब तुझी नूरी नूरी कोई पद के मारे चली जानू मारी चली अगर तो पंजी ने गंदी जुबान सा आईंदा नूरी जो नालो वरती तो मौत तुझी गंदी जुबान कड़ी कांकन कुत्तन खे छेड़ी दो सही समझे डाटो तो कर देने मांगा मां पानी ने तुझे शबास के रसा यो ले ने बाबू की टोके को बता दी देखो वे जो जाए रात डाटो का याद करया मुखा परे आ परे डाटो आ चवेली दे पोका पर बोल दे अरे सच्चा जो बस कल अचियो तो है वारो कर बधो मोड़ अलाए हयाती केतरा दी है हां बख्शल देख खबर कड्डी जंदी उठी जा चाचा बस कल हे सरासी न हो जे ना तो मुझे बारे में सोचो मैं उठवा बकवास बंद कर मुझी न रे से मुझो मतलब आ तहा मोड़ बतो बावल साईं मुझे तरफ इजाजत है अजी जे वठी अचो पर मुझी जानू जान छड़ायो बाबा साईं अरे ने जानू का उसी वठन तू बन मुझे तैयार कर दिसा तो जानू के तो रोके बन गए तू डप न कर तो हल चाचा बस कर तू वने नहीं कर तू वनी छोकरी वना में वे यार मां दोरे सगेरा रात तेल ना डाटी तो मालिश के आज तू परेशान न थी आ बे गुड को चंगो साईं मुखे इजाजत दो मां हला तो वन्य बाद सी जातो सरकार छाप्या सोचो मुझी मुखे दाल में कारो पियो लगे साईं ते सजी दाल ही कारी थई छा मतलब ॾिठई कोन बे त चाचे बचकर टेंशन ही बी पे खई
अरे सर किथे जानू जी अड़ा दई वो संग गाइड कार न करे जे अकल तो भई छड़ास मुमल इन ही मोहब्बत मूंखे मजबूर कयो आहे जो आउं तुंहिंजे प्यार लाइ हर ॾुखियो कदम खणण लाइ तयारु आहियां। कहिड़ो ॾुखियो कदम मल्हार? जे माइटनि जे तरफ़ां इनकार थियो न त पाण खे पोइ उंधा जो रस्तो वठणो पवंदो ऐं जंहिं ते हलंदे पंहिंजे कदमनि जे निशाननि ते कंहिंजी नज़र न पवंदी। ये न सोच मल्हार, असांजो रस्तो उंधाइनि में न पर रोशनी तलाश में। पोइ मतलब कहिड़ी रोशनी जेकी रस्मनि ऐं रवाजनि जे ॾावण में सलाड़ियल हुजे? उहा रोशनी जेकी वॾी नंढाई ऐं ऊंचे नीचे जे फ़र्क़ खे ज़ाहिर न करे सघे? उमल उहा रोशनी जेकी तोखे सुठा कपिड़ा बि पाइण न ॾे ऐं बुख ऐं बदहाली ॾे। मल्हार सदाई हालतूं साॻियूं कोन रहंदियूं। तो त वाइदो कयो हो माइटनि खे राज़ी करे शादी कंदासीं त पोइ इन उंधाइनि वारे रस्ते जो छो सोचियो अथई? ॾिस मल्हार, शायदि मां तोसां इन रस्ते ते न हलां। अस्सलाम वालेकुम शहबाज खान। वालेकुम सलाम। बस मुखे पक्का ही जानू तू जरूर ईंदे। अच्छा वे अरे जानू तोड़ वेहन बल्कि उन कमीने जो नालो पूछण आयो आहे शहबाज खान जो मौत मुझे हथन जे लकीरन ते लिखियल आहे। छा नालो आहे उन जो? नूरी तो सा न पर बेके सा मोहब्बत करे थी। शहबाज खान मुझे सत मनते लूण पुरकर जे पतरा क्यों न सलील इंसान जो नालो त ॿुधा जे मुझी मोहब्बत में अखियूं विधियूं आहिनि। मूंखे कसम पैदा करण वारे ख़ालिक़ अकबर जो तमाम हरामज़ादे जूं अखियूं कढी छॾींदुसि। शहबाज खान अखियूं कढी छॾींदुसि। जे ॿुधण चाहीं थो तो पोइ ॿुध। तुंहिंजी मोहब्बत जो मारो तुंहिंजो पगमट यार साजन आहे। न शहबाज खान न सचिन जो यार आ। अॼुकल्ह केर बि कंजो यार न आहे। सभु मतिलब आहे त पुजारी जानू इहो कूड़ा शहबाज खान कूड़ा। सचिन मुझो यार आ यार ऐं हिकु यार पंहिंजे ॿिए यार खे इहे धोखो नथो ॾेई सघे। शहबाज खान नथो धोखो ॾेई सघे। हिकु ॻाल्हि यादि रख, तूं जानू जो यार ही यार। साजन अगर तोड़ा केर बि अहिड़ी अख खणी बि ॾिसे न त मूंखे कसम आहे पैदा करण वारे ख़ालिक़ अकबर जो त जानू न हरामज़ादे जूं अखियूं कढी छॾींदो। अरे यार जानू कंहिंजी अखियूं कढण जी ज़रूरत का बि कान्हे का। जेसि ताईं पंहिंजी दोस्ती सलामत आहे तेसि ताईं केरु कुझु नथो करे सघे। जानू ॿुधा मोड़ करे ईंदो ॿुधी मोड़ बि ॿधबा हथनि ते मेंदियूं बि लाइबियूं पर यार साजन जे छोकिरीअ सां जानूअ खे लाऊं लहणियूं आहिनि वरी उनखे त राज़ी करे वठां। ख़ैर छॾ तूं न ॻाल्हियुनि खे। हाणे तूं मूंखे इहो ॿुधा त तो पंहिंजे ज़िंदगी जो हम सफ़र साथी तलाश कयो आहे या तूं पंहिंजा मूं वांगुरु ख्वाबनि जे दुनिया में पियो घुमी? न यार जानू तुंहिंजो यार ख्वाबनि जी दुनिया में न हक़ीक़त जी दुनिया में थो रहे। जानू मूं पंहिंजी ज़िंदगीअ जो हम सफ़र साथी तलाश करे छॾियो आहे। अच्छा तो पोइ सजन मूंखे बि ख़बर पए त उहा कहिड़ी भाग भरी छोकिरी आहे जंहिंजो नालो मुंहिंजे यार जे हथनि जे लकीरनि ते लिखियल आहे। छा नालो आहे हुनजो साजन? न यार जानू नाले खे छॾ, वक़्तु आयो त रूबरू मुलाक़ात कराईंदोसीं। सजन तो सुठो नाहे कयो पंहिंजे यार जानूअ सां। हाण ॾिसां केतो साजन लाऊं लहे नूरीअ सां। वारे रे सवा बे खुट को दिया हथन के मेंदी ला ऐं पंहिंजे खुशियुनि जी सेच विचारे से